सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सोनिया गांधी, रेल मंत्री अश्विनी वैष्णवी समेत 14 गो सांसद राज्यसभा ले लेलन शपथ। परमाणु हथियार ले जाय में सक्षम बैलिस्टिक मिसाइल अग्नि प्राइम के उड़ीसा के एपीजे अबुल कलाम द्वीप से कैल गेल सफल परीक्षण। कांग्रेस आज जारी कर सक हे अपन घोषणा पत्र। ओकरा में 5 न्याय के साथे 25 गो गारंटी के भी बात कहल गेल हे। हाई कोर्ट कहलक कि केजरीवाल खुद फैसला लेतन कि ऊ सीएम पद पर रहतन कि ओकरा छोड़तन। महेंद्र कुमार भोजपुर के त प्रशांत नवादा के डीएम बनावल गेलन। तमिलनाडु के पद्म राजन 239वां बेर लड़तन लोकसभा 2024 के चुनाव। ई अलगे बात हे कि ऊ चुनाव में जीत हासिल न करतन। अबले जमानत राशि में ऊ 80 लाख रुपइया के कर चुकलन हे नुकसान। सोना 70,000 रुपइया के पार पहुंच गेलक। पटना से कोलकाता जाय वाला बस से 1.09 करोड़ नगद रुपइया पुलिस कैलक बरामद। गया के 3 आदमी के लेलक हे हिरासत में। सर्वे में पावल गेल हे कि अमेरिका के वर्तमान राष्ट्रपति बाइडेन से आगे निकल गेलन हे अमेरिका के पूर्व राष्ट्रपति ट्रंप। थाईलैंड के खाड़ी में एगो जहाज में आग लग गेल, जेकरा में 108 यात्री समुंदर में कूद के अपन जान बचौलन। 15 अप्रैल के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गांधी मैदान गया में आ सकहत। ईवीएम के साथे 96 गो सामान मतदान दल कर्मी सभे के देल जाए। गया जी में सबला बेसी बुजुर्ग वोटर बोध गया विधानसभा क्षेत्र में हत। वजीरगंज के एगो घर में खाड़ स्कूटी के पुलिस गलती से काटल 2000 रुपया के चलान। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में पंजाब किंग्स गुजरात टाइटंस के अंतिम बॉल में 3 विकेट से हरा दिलक। आज सुपर किंग्स के मुकाबला हैदराबाद से होए। ऑस्ट्रेलियाई महिला क्रिकेट टीम टी20 में बांग्लादेश के हरा दिलक। उबेर कप से हट गेलन है पीवी सिंधु। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दे रहा है कि तेजी से बढ़ रहा है गर्मी। बिहार के 10 जिला में पारा अभी 40 डिग्री के पार पहुंच गलक। चल चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।